कदे आज ती तेरे जामे पां ही चाले हैं। हट, मैं लगाऊं। ले फिर, तू कर ले। हे भाई रोई, मार दी थी मैं तो कती, जरूरी है ये समरसीबल चलाना? फेर पानी तो चाहिए नी, इतना जोर क्यों पड़ गया तने? नशा में लगी के इस पानी ने, करंट लग गया मेरे। करंट लग गया? किते धुम्मा तो कोनी लिकड़्या तेरे? न्यू कह्या करै करंट लग गया नी, जो सारा आग सी पाटै। मटिया तेल लिया अर छिड़क के ना अर सीक दिखा दे। देख। रे भाई रोई ने न्यू न कर ले, क्यों फूकै मने? मैं न्यू कहूँ, दूध का जळ्या होया छाज ने फूक फूक के पिया करे। किते ना करंट लग गया, तने तो बहाना चाहिए। बस मिल गया इब, साबत दिन बैठी रही है। हाँ, काम तै डरदी। ये बेबे मेरा नाश जा लिया कती। मैं न्यू कहूँ मेरी कती आसंग खत्म होगी। मेरा ने बिजली ने सारा खून चूस लिया। सच्ची? दूध में हल्दी गेर कर घी गेर के ल्या दे। चल फिर, घरां प्याऊंगी तने। ए बेबे, के हो गया? क्यों तो बैठी है न्यू? न्यू क्या माँ, करंट लग गया। हैं? हाँ। कित लग गया? ए माँ, करंट लग गया कती करड़ा। एक मग्गा दूध का ल्या दे, घी में छोंक के हल्दी गेर के। घी में छोंक के? तू लिया, बातां ना मारे, तने बेरा ना बड़ी ने। तो फिर किस तरह के करना है, न्यू तो बता दे। दूध में हल्दी गेर ले बुआ। अच्छा। अर घी भी माँ। हाँ तो मेरे पे तो चले कोन जांदा, मेरे तो हाथ पां बंद कर गए। ए, कोई बात ना, तू तो मने गेर देगी माँ। चल, तो गोदी ठाऊं? चल। ए माँ, रहण दे ना, मैं पहले दुखी हो रही हूँ। जीणे कोन देंदी कती है। मैंने को मेरा करंट लग गया। करंट ही लग गया, फिर चिल्लाना कम नहीं होया। चल। आजा मांगी। फिर के बात होगी तो? बाबू। तू अड़े कड़े था? ताशे खेलां थे बाबू हम तो। तन्ने 24 घंटे यो ए काम रह सै के? फिर के रहा, बात बनी नहीं उड़े। अरे उड़े के बात बनी थी, तन्ने बेरा सै। वो तो दारू पी हांडी जा सै, कौन छोरी की ख्यात रखे था? अब इन बात तो ही बनना था, इसतै आच्छी आप ही उरे राख ल्यांगे अर ब्याह ही देंगे उरे तई। ठीक सै ले बाबू, थामने सही करया है। ठीक सै बेबे, उरे रहिए आराम तै, तेरी भाभी भी हैं, मामी भी सै, अर तेरे भाई और भी सै बेबे। आड़े तो किसी चीज की कोई दिक्कत आवे कोनी। भाई, बात तो तेरी ठीक है, पर माँ के लाड तो देख न्यारे थे यार। भाई, माँ तो कड़े तै ल्यावां। तो भाई, ये काम का होंदा तो हमने भी क्या न जाड़े थे, जान दे जान के। ए, म्हारी चिंता मिटी, बेकाम में म्हारे उरे बैठ्या न्यू चिंता रही जांदी, बेरा ना भाई, छोरी गेली के बनेगी उड़े। एक बात बताऊं तेरे ती मोनिका, जो समय हो ना, वो अपने हिसाब से चलाया करे इंसान ने, ठीक है? किसी का भी दोष कोनी होंदा बाबू, ठीक है ना? भाई, कर्मां में लिख्या है ना, वो बनेगा। देख, के जोर चल रहा है। अरे भाई, मन्ने के चिंता है, देख, तामे मन्ने उरे रख लोगे, चाहे उरे रखोगे, चाहे उड़े करोगे, ध्यान तो तामे रखोगे। कोई बात तन्ने कोनी क्या है की चिंता कोन करनी? म्हारा कोई छोरी कोनी, हम तो तेरा वाला फर्ज निभा लेंगे। और? माँ बराबर मामी रही, और भाभी और रही, बता के कमी है? एक रास्ता और बन गया बाबू। क्या का? वो बल्ली तो अपने काबू करना पड़ेगा। उन के कर दिया इबे? कर दिया क्या तो कोनी, थारा तो दिमाग उतर जाए जिद्दे। वा बुआ का जो 3 कनाल जमीन नाम थी, वा मोनिका कर उसे का नाम जा री है। यो भी रास्ता है सै भाई, वो तो जब धक्का चढ़ गई ना, तो दिखाई देगा, छोड़ा कोनी। पूरा किसे ने कोनी बड़न दूंगा, पाछा तोड़ दूंगा मेरे के ना। के बेरा बेबे घेर में जा रहे होंगे। ओह। ले, या तेरी माँ तो भीतर बड़ रही सै। नमस्ते तो खरी, के बात है? बैठ जाए। अतक में चाय पानी बनाए दे, आई ओ सै। चाय पानी डट जाए एक बार, दूध पीण ने तो धर्मशाला थोड़ी खुल रही है। नमस्ते तो ठीक है, फिर बाबू इसने आड़े क्यां तै ले आई? थारा के दुख हो गया? तो किसका दुख होगा? दुख की बात भूल गया के लड़े दिना ने? आए माँ, इसती बेचारी ने पानी घूंट कोन पी है, अर आंदे तो हमें धन्नो की धन्नो लागी कहण है। थारी ये 3 कनाल सै जो तेरी बुआ लेके गई थी, अर बुआ मरगी, इनके नाम चढ़ रही सै, अर देण का नाम नहीं लिया इनने। तो के बात होगी भाभी, बालक सही है तो इनने के बेरा? बालक ना सै भाई, 18 साल की हो रही सै। बे माँ, तेरे तो 18 साल और 20 साल हो रही है, ध्यान तो कोनी आया बेचारी ने, हैं? कि मैं उन्ना सेड़िया माटी कूट रहा है, बेचारी का धक्के मार के रात ने काढ दे बाहर ने, छोरी की जा। तो संभालो क्या का कहता हुआ, हमने ठेका ठा रखा है। भाई की जमीन लेके जाएंगे ना तो नुए दुरुक्ति होगी। अरे हाँ। टिक जा, टिक जा, किसे का कोई तो सहारा हुंदा होगा। अर के सारी तेरी चल रही है, मैं तो ले आया सूं, इसने ब्याहूं भी उरे का। कदे ना ब्याह है। के बात है? घर तेरा सै कि मेरा सै? अच्छा, यो घर मेरा गेला सै, तेरा है, ठीक सै? मेरे बिना भी ले रहा करे। ब्याह न्यू कोनी होंदा, निरा ए खर्चा लगेगा। कौन ल्यावेगा इतना खर्चा? क्यों, थारे भात कोन भरे के कणे? थारे को लाग्या खर्चा? हाँ, तो फिर किसका भात भरया? के बोलण ला रहता है? अरे तो इसका मामा और इसका लगाया होगा खर्चा। फिर इतनी आगे ना जावे। तो मेरी माँ ने इतना गंदा कर्म ना कर रखा, हाँ, जो तेरी बाहण ने कर रखा बाबू। तो क्या कर दिया? जमीन तो इनके नाम में पड़ी है, कुणसी बेच गई है? हाँ, तो क्यों पड़ी है फिर इनका नाम? कहण का मतलब क्या है? यो तो डूबे रहा था, और तू भी इसका गेल गेल हो ली, तन्ने शर्म ना आई? तू इस छोरी का तो मम्मी, मेरा के खोट सै इसमें? तो खोट तो तेरा ही सै नागण। तू कह देंदी, अक कोन्या जाऊं मैं। मन्ने थोड़ी बेरा है जमीन का, किसका नाम और किसका कोनी म्हारे। अच्छा, और बड़ी होगी, तन्ने न्यू कोनी बेरा अक जमीन किस सै अर कागज किस सै। छोरा, डांट ले तेरी माँ ने, नहीं देख ले मेरा हाथ उठ जाएगा, मैं दुखी पहली हो रहा हूँ सफर में। के बात है, उसका खातर मेरी माँ के ऊपर हाथ उठाओगा? अरे वा के बिगानी सै? बिगानी है सही तो। तेरे चाचा ताऊ मर गए के, न्यू बता मन्ने तो। माँ, कोई मलियामेट हो गया के उनका? चाचा ताऊ कोई कोनी कदर करया करे, अपने अपने पलचा भतेरे हो हैं, अपना भाण कोनी, मैं तो अपनी भाण करके रखूंगा। अरे रहण दे भाई, इतना वो देण ना ठीक सै। अरे आड़ै वा कोनी, अक के वो अनाथ आश्रम खुल रहा, आओ और जाओ और, हाँ, आओ कोई, आओ कोई करो। हमने भाणा की जरूरत भी कोन्या। अरे कर ले कोई धर्म का काम, नहीं मरे पाछे नरक में भी जगह कोन पाओगी सड़ोड़ी। जब आ जमीन तो तरवावे तो उरा जगह सै, और नहीं जमीन तरवावे तो उल्ट पाए भेज दे इसने। मन्ने कोई जरूरत कोनी इसी भाणजी की। जमीन की खातर को ल्याया छोरी ने, अपनी धर्म की बेटी समझ के ल्याया सूं। मामी, नू लड़ाई ना करो, तामे कहोगे नी, ओड़े साइन कर दूंगी मैं जमीन खातर तो। ले, इब मर जा डूब की, कम तै कम इब तो छोरी ने चा पानी प्या दो। ए, ले दे पानी का गिलास और चाय की घूंट बना दे। बैठ जा बेटी। आंधी गळ में घल। ओहो। खेत में जाके आऊं मैं तो। जाए रे भाई। अरे चाय पी लिए, कड़े जा सही बे। इसने कोनी जरूरत गंगा जल की, वा भी तन्ने सै अमृत धारा। ए भाई, यहाँ के हो, टूटता भी कोनी मेरे पै तो। जान ना कोन रह रही मेरे में तो। क्यों, कित चली गई तेरी जान? ए चंपा, बात सुन तो मेरी। बोल। जान जान नी, मेरा तो दिमाग भी खत्म हो लिया। कुछ ना खत्म होया तेरा दिमाग। ई बात करवा लियो किसे गेल, फटाफट बोल लेगी। चुप रह, मेरा पहला ही करंट लाग रहा है। काम की बात सुन ले। बोल। मैं न्यू सोच रही थी कि माँ ने घणे दिन चादर कर ली, इब अपनी चादर नहीं आनी चाहिए? तू के सोचे है? या चौधर की ताली तू ले ले, मेरे धोरै आनी चाहिए या? तेरे धोरै क्यूकर आनी चाहिए? देख बेबे, तेरा करंट लाग गया, तेरा दिमाग खत्म हो लिया, मैं संभाल लूंगी सारा घर ने। ये 5-6 महीना में एक शॉक तो लागना चाहिए, उसतै ब्लड सर्कुलेशन सही रहवे और दिमाग बढ़िया काम करया करे। जदे तो कहूँ बेबे, 6 महीने तो तू सोचा ही ना किमे, फिर तू ले लिए। तू चुप बैठी रह, बड्डी मैं हूँ ना, और घर में पहले मैं आ रही हूँ, तो चौधर तो मेरी होगी। रहन दे, ये बड़ी जबान चालण लग गई तेरी, हैं? क्यों? मेरी जबान बंद कद थी? इब तो मीठी मीठी बात करे थी, मेरा न्यू हो गया, मेरा न्यू हो गया। चौधर की ताली में तेरी जबान चाल पड़ी। फिर बेबे, हो तो रह आई है, वो तो तन्ने बेरा मेरा कितना भयंकर करंट लग गया था। उस बात ना तू छोड़ दे। मेन फोकस इब चाबी पर राख, चाबी क्यूकर लेवां बूढ़ी पे। ठीक सै, तो यही बात है नी, तो यो काम तो हो जाएगा। दिमाग लगा फिर। दिमाग तो लाना पड़ेगा बेबे। बस में आई थी अर तेल चढ़ गया, अर पेट में नी घुरल घुरल सी हो रही है, अर फ्रेश कित हो के आणा, न्यू बता दे। आजा, बैठ जा पायां पे, ससाऊंगी तन्ने। भाभी, क्यों मजाक कर रही है? बता दे ना किन्ने जाना है। दिखां या फटकी, जे गट्टन जांगड़ दूंगी, बना पड़िया नीचे जाके पड़ेगी। दो दो लैटरिन सै म्हारे। तो भाभी, दन्नू देखे मैं कुआड़ खोल के ने, दन्नू भरी है ठाडी जमा। किते ना भरी, पानी कोन गेड़ा खेवा किसे ने, उसे में मर ले। हम उन्ना में जावां, हमने तो किते ना भरी दिखती रे। चल दे रे तै। तामे बेरा नी कुकर जाओ, उल्टी लागण ना ओड़ तो। ओहो, देखी नी। ससुरी रांड का पाछन तोड़ दूंगी मार के फटकी। घेर में चली जा, ओड़ा नहीं उतरे तो। हाँ, हाँ, गतवाड़ा में चली जाइए, और ओड़ा का गोबर भी गेर आइए। तन्ने बैठ के कोन खवावां हम। एक यो और छापा आ गया, छापा। ए, इस वाली बात ना छोड़, अपनी बात पर ध्यान दे ले। बुड्ढी तै किस तरह चाबी लेनी है? चाबी लेनी है मन्ने, मैं अपने आप बात कर लूंगी बुड्ढी तै, अपने आप ले लूंगी। तन्ने टेंशन लेने की कती जरूरत ना। तू मेरा है पहले, तू क्यों लेवेगी चाबी? अच्छा। एक्शन। तू क्यों लेवेगी? मैं लेऊंगी चाबी तो, मेरा भी हक बने सै। घणी फालतू बोलने की जरूरत ना है, घर की बड्डी बहू मैं हूँ, और तो चाबी मेरे हाथ में आवेगी, तू छोटी है, उस हिसाब तै रह। चाबी मैं ही लेऊंगी और उसका बदला तन्ने काम देऊंगी, वो तो सुनती है कोनी तू। मतलब? मतलब यो है, जो भी फसल की कमाई आओगी नी, वा मैं रखूंगी, और देने होगे रुपये, जब तू दे दे करिए। मतलब तू घणी स्याणी बने है, रुपया की बाथड़ भरेगी तू और कापी पेन ठाए हांडूंगी मैं। नहीं तो फिर सारा सौदा मैं ही संभाल लूंगी, छोड़ परे तू। चल न तू, चाबी लूंगी मैं, पर न्यू तन्ने एक आधा हिसाब किताब दे दिया करूंगी। एक आधा नहीं, सारा हिसाब देवेगी, स्याणी ना बने, रुक जा। बाबू, ये लगा तो रखिए। हाँ, आराम तो मारिए। फोड़। बाबू, हो गया, ठीक है। डट जा, मैं बताऊंगा तन्ने। बाबू, हो गया, ठीक है। डट जा, डट जा। ये मारे क्यों है? अब तोड़ के रहता मन्ने, था उसत भी। मन्ने के करया है? मेरे मारण चढ़ रहा। मन्ने तो उस पे देखा था इंस्टाग्राम पे, नू बताओ था इलाज। अरे गंदा, इंस्टाग्राम पे देख के इलाज करे था तू मेरा? मैं तो मखा किसे तै सीख के आया सै। के ठेकरे ठेकरे कर दिया ये? किम्मे कोनी माँ, बाबू का एक तो बढ़िया इलाज कर दिया, किते जाणा कोनी पड़या। हाँ, इलाज मेरा इसा कर दिया था, इब तो ये ठेकरे खिंड रे, मन्ने खिंडाई पावर यो नहीं हुई। बेबे माँ, पैंडा के ऊपर बिठा के बाबू नीचे तै सोटा मार दिया, पैंडा लिकड़ गया, नीचे तै बाबू गम नहीं पड़ गया, वो झटका लिकड़ गया। तू रे सत्यानाशी, कड़े का तू नड़िया बैद बना था, इसने तोड़ के धर दे, अरे बुढ़ापा में ये पड़या पड़या आ गए रे। अरे मैं तो न्यू सोच्या के बेरा किस स्याणा आदमी धोरै पूछ के आया सै छोरा, बाबू का के बुरा चाहवैगा, जिद इसकी बातां में आ गया। इसा ए तो बाप है, अर इसा ए बेटा, मैं न्यू कहूं सूं दोनों अपरंपार हो रहे हैं जमा। बाबू एक काम कर ले तो फिर, यो तरीका एक नंबर का है। के करेगा ई बे? कौन सा? इसके ऊपर है ना नुक्की नुक इस तरह हो जाए, और मैं उरै तै पूरा खोंन दाब लूंगा और भी कोन डटे, इब भी देख ले। तो तू क्यों इसके भोपे मारण लाग रहा सै? के पैतरे पाड़ण लाग रहा तू? माँ, बाबू का झटका दे पा गया ना, तो सारी उम्र बाबू नू चालेगा, देख ली चाहे तू। अरे चालण दे। अरे मैं तो न्यू चाल लूंगा ना, वो ही ठीक सै। बस। ठीक सै तो। जा, जाके कर ले काम। किसे ने, किसे की आंख में घी घालना है, मेरा साला उनको। अरे तू तेरा घी ना ताके गिलड़ी में राखी है, घालण की जरूरत कोनी। मैं तो कहूं मेरे साले की शिकल शिकल बांगी सै, इसकी तो अकल भी बांगी सै। इब तो डिग रहे रे। आज बेरा पाट्या तन्ने इस बात का, ये तो शुक्र मना था बच गया। नाड़ या खुली उतर जाए ना, तो वो फैंडी कुत्ती कोनी घिसड़्या करे तले तले, नू घिसड़े रह ले। मैं बेरा सुसरा इतना अनाड़ी सै। सारी बातां छोड़ के ना, वकील तै बात कर ले, इब तो या छोरी हाँ भरै सै जमीन की, साइन कर देगी, जब पलट गई ना, तो सारी पर का पाणी फिर जाएगा। अरे शरमा ले, दो चार दिन तो लिकड़न दे, इब तो आई सै, के सोचेगी या? के सोच लियो, जो काम बन जाए ना, वो गेल लो होवे। अच्छी बात, तू के मानने सै, जो बात की तैं जिद्दी पकड़ ली ना, वो पकड़ ए ली। जांगा, तड़का ही जांगा, आज तो एक बार यो झटका दिखा के आऊंगा किसे दे, स्याणी आराम होण दे थोड़ा। ये झटके पाछे दिखा लिया, आड़ा झटका हमने दे जाएगी या। मेरा जी लिकड़ जाए जिद राजी सै के, तन्ने के बेरा कितना दर्द हो रहा सै। और पहली दुखी था, दूणा आण किंगर कर दिया मेरा। चाल तू तो। ये कितने चिचड़ लाग रहे हैं तेरे। इसा जी कर रहा है, इन चिचड़ां ने मैं खा जा। देख कितना राजी हो रहा है इसका गेल्ले। दो घड़ी मेरे गेल्ले भी बतला लिया कर। के बतलाना तेरी गेल्या? तू तो मुंह आई बोल रहा है रांड, सुनती तो कोनी मेरी। जो बेचारा बोल कोन सकदा, लाड लाड कर सके है। अच्छा, भतेरे कर लिए लाड इसके। मेरी बात सुन ले ध्यान तै। वा रेखा घर की चाबी खातर उछलण लाग रही है, और चाबी चाहिए मन्ने। चाबी का थम के करोगी? चाबी चुब्बी में किम्मे कोन्या है। लाख रुपये कर्जा सर चालण लाग रहा है, माँ ने संभाली रखण दो। फद्दू बनाण लाग रे, कित बावला रह गया तू? इन्ने तो लोग लुगाई खा खुड़ गिन, इन्ने मार बाबू झूठ बोले, कोई कर्जा कोनी अपने सिर, निरे रुपये कट्ठे हो रे। बहुत बढ़िया बात थारी तो, बहुत बढ़िया। हैं? इन्हें राह की शिक्षा कोन दे सकता? मैं बड्डी सूं, न्यू तो कह सकै है, अक तू चाबी का मांगा है के? माँ पाछे रेखा का ही नंबर सै, मतलब तेरी बड्डी भाभी हूँ। किसी बात करण लाग रही भाभी तू? चाबी तो कोई भी ले सके है, और जो समझदार होगा ना, वो बागडोर ने संभाल सके है। देख, तेरा बेरा नहीं इसने, मैं समझदार हूँ नी। चुप रह, तन्ने नहीं बेरा गू खाण का भी। तू खांदी होगी गू, मैं तो अनाज खाऊं। घणी फालतू नी, आड़े चुप रह जिए, छोटी है, छोटी के हिसाब से रह ले। के कर देगी नी? भाभी किसी बात करण लाग रही है? बकवास नहीं कर देगी, सारी तेरी कमी है। तेरे सामने तेरी लुगाई के मारे, बोल कोन सका तू? इसमें कमी की कौन सी बात होगी? मैं तेरी के मार दूंगी, बड्डी भाभी माँ समान हो सै। हाँ तो कोई बात कोनी, माता देवी रुक जाओ, लेकिन एक बात बताओ, इस मसला ने तो मसला के हिसाब से सुलझाओ ना, न्यू थम आपस री मारा काटी रखोगे ना, तो कुकरे सूत कोनी आनी। मसले की बात या ही है, मन्ने माँ तै चाबी की बात करी थी, पर माँ चाबी देण ने तैयार कोनी, मन्ने ऐसा लागे। सही हो गया, ले ले चाबी, तन्ने चाबी मिलनी नहीं चाहिए। कर लेने दे। बोल फिर आगे। देख, मैं देख काम की बात करना चाहूँ, या तो बेवकूफी ना कोनी तेरा बात बुत्ता का, पर देख चाबी अपने धोरै आनी जरूरी है। माँ का बेरा ए कोनी, कड़ै जा है धन, कड़ै तै आवै है, कड़ै जमा कर रही है, कड़ै उन्हें बर्बाद करे है। आप ही न्यू कर लेंगे, देख मिल बांट के ना आपस में बांट लेंगे। पक्की? धोखा नहीं दे देगी तू? दिया हस्ती धोखा। कोई दिक्कत कोनी भाभी, तू अपना रास्ता बना और हम गेल गेल चालण तैयार सां। रास्ता तो हाँ। श्रीमान टपका दे। हाँ, हाँ, यो काम अच्छा कोन लागे मन्ने तो। ओहो भी देवर, अच्छा क्या थी कोन लागे? माँ का के करेगा? या मारी तरह ना खा लिए छोटी मम्मी। जै या मेरी माँ सै, तो मेरे गेल्यां फेरे लेके या तै करवाणा ना आई थी। तेरे में भी दिमाग कोनी, खाली हो लिया तेरा भेजा भी। जो मैं कहना चाहूँ उस बात पे फोकस ना करता। तो इसने छोड़, जो बणाओ वो बणा लिए। तेरे माँ बाबू ने देख ले के एक बड्डा होण का फर्ज निभाण लाग रहे हैं। वा छोरी और ल्या के आड़े बैठा दी, खर्चा का घर है, उसका कम खर्चा है। सही कहवै है, न्यू भी कहवै थे उसका ब्याह करेंगे, 10-20 लाख तो पक्के लागेंगे। अरे कड़े तै आवैं म्हारे खातर रुपये लगाण नै, हम तो कोई एक रुपया भी लगावां ना उसके ऊपर। किम्मे कोनी लगदा, एक बात बताऊं के, या भी प्लान के तौर पर ही है। के? मतलब? मतलब या है कि या आपे ब्याह करवावैगी, अपणा किम्मे खर्चा कोनी लागै अपणा। चल तो ठीक सै, अपन उसको मतलब है, जब बाहर जाओ किसी का गिल, पर तू जो मेन मैटर है ना उस पै आ। हाँ। 3 कनाल रोड के सारे लागै है, अर वा इन दोनों बहन भाइयां के नाम सै, मैटर तो अपणा पूरा है, अर वा जमीन हर हाल में नाम करवाणी है। या उरा रहोगी ना, जिद्दे वो पियक्कड़ उरा आके बैठेगा, अर उरा होगा, उती गदल दिन ट्रैक्टर का ढांचा में गेर ले जूंगा मैं साला ने, अर उरा जाके नाम करवा के, अर दोनों बहन भाइयां ने टोर देंगे, ठीक सै? फिर के बात होगी, या छोरी रह जाएगी, या जो सी बात कहवा करनी। आप उसने मीठी मीठी बोल लेंगे छोरी ने, और वो अपने भाई ने बड़ो लेगी। देख, मेरे बस की बात कोनी मर्डर करना, और मर्डर हो जाएगा ना। माँ बाबू सदा किसे के कोनी जिंदे, आज तै पहले ऊ मर जाए, जब तू के कर ले, न्यू सोच लिए ऊ मर गई। हाँ, म्हारे गेले तो लगेगा। हाँ। बोली बू छोरी के मामा बड्डा डॉक्टर सै, और जिस दिन न्यू कह देगा मैं तो वो करवाऊंगा। अरे हम आप मार देंगे, तू उस प्लान में साथ दे दे म्हारा। ठीक सै तो। ठीक है, हम आप सुलट लेंगे। हाँ। चल, ये रात को तो ईसा ईसा। मैं काटड़े चिचड़ तोड़ दूं। हाँ, चोचड़े तोड़न का रह गया तू नरा। कोनी भीतर आदमी काम का कोनी, आपां ही ने करना पड़ेगा जो किमे करना है। ठीक सै तो फिर ठीक है। शर्म नहीं आई? आई, ए, मम्मी, नू ना मार। मम्मी, मम्मी बोल, मम्मी बोला तू। के करे सै पापणी रांड? छोरी को क्यों मारे सै? तू इसने नू पूछ ना, करे के सै? के कर दिया इसा? इस बहू का फोन लेके ना, और के बेरा किस टिंगर से बतलावै थी यो? करा गया काला मुंह ने। अरे तो फोन लेके आपका भाई भूई और मिला लिया होगा, या कोई बात सै? इसे भाई होंदे ना, तू छाती पे चढ़ा कोनी ल्यावे तू मने। डट जा, डट जा, क्या है मैं? वो तू बीच में ना बोल रहा है। गाल में जुलूस ना काढ तू। और जिसने काढ रखा वो, जो तड़के लोगां ने बेरा पटेगा, कै मन का बीघा कटेगा। अरे पहली वो फोन उल्टा मिला के न्यू तो पूछ ले रे, किस धोरै मिला रखा सै? अरे हेलो करी थी, हेलो करती ए काट दिया। इसी में पागल कोनी। तो मामा, वो मन्ने नी गाम में छोरी धोरै फोन करा था, न्यू मन को, मन को नहीं ना बोलो तो, मन सारी सुन ले। वो ये बात, लोग देखे सैं, इन्हें घरी ले चल। मैं चेक करके आऊं, वो फोन किस धोरै करया था। चल, ना और देखो। खुट्टा सी न्यू ही कौन देखा, इज्जत बेइज्जती के हो सै? इब न्यू बता, तू मेरी बात मानेगा अक ना माने? मन्ने इस तेरी बात में कोई दम नहीं लाग्या, कच्ची बात सै। तेरी सोच छोटी रहगी, हाइट हाइट बधगी बस। इब तो तन्ने मेरी सोच छोटी लागे है, उस टाइम पे पछताओगा जब तेरा भाई तेरे तै आगे लिकड़ जाएगा। तो फिर के बात होगी? अच्छी ये बात सै, भाई तो आगे बढ़ता अच्छा हो है। भाई आगे बढ़ता अच्छा हो है, लेकिन तन्ने पाछे न छोड़ के आगे बढ़ेगा, कौन सी अच्छी बात है मैं? मैं जदे तो कहूँ हूँ, तेरी सोच छोटी रह रही है। इब एक बात बता, भाई आगे बढ़ेगा तो मन्ने पाछे क्यों छोड़ेगा? वो भी मन्ने गेल्यां ले जाने की सोचेगा। ना ले जाता तन्ने गेल्यां, वाए बात मैं तेरे ती कहण लाग रही हूँ। सब क्याहें का काबू साचा कर लिया, तेरे भाई ने और तेरी छोटी वाली भाभी, मतलब जो तेरी बोड़िया लागी। समझ गया? और ऊपर तो तेरे माँ बाबू न्यारे चाल रहे हैं, हम दोनों रह गए एकले। मैं तेरे ते जो समझाना चाह रही हूँ, उस पर फोकस कर ले, क्योंकि मैं तेरा कदे गलत नहीं सोच सकती। तन्ने बेरा इस बात का। तो मैं तन्ने नू कोनी कहंदा तू मेरा गलत सोचे है, लेकिन कोई बात भी तो इसी हो ना दम आली जिस पर मैं सोच विचार करूं। अच्छा, तेरा मैं जो हिंट देण लाग रही हूँ, तेरे ये समझ में कोनी आंदी? यार, ये तो नहीं, घर में जितनी भी बहू आवे ना, उनके सारियां की यही बात पावे। ये बात कोन्या पांदी, मैं तेरी माँ वाले खजाने की चाबी की बात करण लाग रही सूं। वा चाबी मन्ने देवा दे, फिर मन्ने किम्मे ना चाहिए, साझे में रहूंगी। देख ले, पूरा भी लालच सै तेरा, बिना लालच एक बात नहीं करती तू। मैं लालच ना करती, यो मेरा हक सै। अर रही तेरे आली बात, चल लालच भी करती होंगी, पर लालच करता कौन कोन्या? नीचे तेरी बुआ आली छोरी आ रही है, वा भी तो लोभ लालच में आ रही है। मतलब जो थारी जमीन है, वा थमने वापस मिल जा। तेरा बाबू का भी लोभ, तेरी माँ का भी लोभ, तेरे भाई का भी लोभ। बता। अरे तो वा म्हारी पुश्तैनी जमीन सै, वा तो उस खातर लड़ाई चल रही है भाई, ठीक सै, वा जमीन म्हारे हिस्से में आनी चाहिए। लोभ लालच होया कि नहीं? यार, यो लालच अपना हक का है। तो वो मेरे हक का है, जो मन्ने कही है वो मेरा हक सै। वो तेरा हक कोनी, वो सिर्फ तू तेरा तेरा सोचण लाग रही है। मैं सब अपना सोचा है। नीचे तेरे माँ बाबू है, उनने भी अपना ही सोचा। तेरे बाबू ने अपनी भाण के बालकां के बारे में कती नहीं सोची, नहीं सोची ना, तो मैं भी नहीं सोच सकती। मन्ने भी सिर्फ अपना, मतलब तेरा और मेरा सोचना है, जिसमें तेरा मेरा भलाई होगी, मैं सिर्फ वो ही काम करूंगी। इस तै फालतू मेरी गुंजाइश ए कोनी, और उसमें तन्ने मेरा साथ देना पड़ेगा। ठीक सै, तो मैं तेरा साथ दे दूंगा, लेकिन शर्त एक होगी, उसमें कोई गलत काम नहीं होना चाहिए। गलत काम क्यों होगा? जब चाबी मेरे हाथ में आ जाएगी, फिर मन्ने गलत काम तै के मतलब सै? ठीक है, तो कर ले तू तेरे हिसाब तै, बाकी मैं देख लूंगा। बस तू मेरी गेला रह जाइए, बाकी मैं आप संभाल लूंगी। अरे गैल तो मन्ने लागना ही पड़ेगा, और कित मरूंगा मैं जाके। आगे नै हो तू, तेरी घेटी नै काट के ना, और मैं धरूंगी पाछे। क्या कहती? ये बोलिए। तो मैं न्यूए कहूँ थी मामी, भाई धोरे फोन करया था मन्ने। मैं न्यू कहूँ छोरी झूठ ना बोले। झूठ कित बोलूं थी ये? तन्ने फोन उसका लिया है क्यों? के सोचेगी अगली? हैं? तो बताइए मन्ने एक बार। अगली क्यों पिलमी खड़ी सै? रांड, या छोरी ठीक कह सै, वही फोन अटकी मिलाया, वो टिंगर ए बोल्या, "मामा मैं बोलूं सूं।" मामा मैं बोलूं सूं। फिर वो काट क्यों दिया उसने? मेरी आवाज कोनी पिछाणी? तन्ने बेरा कोनी के वो पौआ मारे साला नशा में काटिया। दे सत्यानाशी के काम है। अरे एक बार राम रमी कर दे, मैं उसकी आवाज पिछाण ल्यूं रे। अरे तो गलती तो तेरी भी सै, बिना खोट पूछे इसके सिर पर चढ़ गई तू। न्यू, अच्छा मेरी गलती सै? कोई न्यू बता, कोई छोरी छोरे तै बात करेगी तो उसके मन में के जागा फेर? अरे वो तो मामी रांड कट गई फेर। एक बार तो न्यू तसल्ली करे रे के भैया न्यू कह सै भाई धोरे करया सै तो के बेरा उड़ै ही करया होगा। मैं तो अपनी बात बताऊं सूं, ठीक सै? तड़कै न्यू कहेंगे, अक इसकै सासू न, बेटी तो थी कोनी, के जाणे है बेटी की कदर नै। अच्छा, पहली तू तो उलाहने मेटण लाग जा देश के। घर ही चाहिए कि मैं राड़ हो जाओ। राड़ की बात कोनी होया करे स्याणा, एक दो मिनट की खातर सोच इस बात नै। अच्छा, या उस टाइम यो तो भाई था इसका, जो और कोई होंदा तो कै मन का बीघा कटे है रे। मामी, अपनी सोच नै ठीक कर ले पहला तू। तन्ने बेरा है, म्हारा घर का ढांचा खराब है, लेकिन मैं खराब कोनी। तन्ने चिंता कोनी बेटी, मन्ने चिंता सै। क्यों? आड़ै लुगाई इसी सै बळद बिवाणी, तड़कै से उन्नीस बीस बात हो जाएगी, तो मेरा तो जीना हराम कर देंगी। मामी, क्यों गलत बोलेंगी? मैं न्यू होगी के 18 साल की ओड़ै बिना रुखाळी? तू इस बात नै तो छोड़ दे इब। तन्ने न्यू बेरा सै के, अन छोरी तो अच्छा ही करया सै, वो जमीन का जिक्र था। अरे इब तो सुसरा नशा में आ जाएगा, मैं कही सै उसने, बोल्या मामा आऊं सूं। ठीक सै, बेरा कोनी था बेबे मन्ने, और कर ले काम लटो। वही। जा, रसोई में चाय बना ले और पी ले। कोई पूछने ताछ ने बेकाम का बवंडर करण लाग जा। बात हुई थी। वो वही सै बात मेरी, आण लाग रहा सै वो। कई मिनट में लेगा? मिनट तो न्यू सोच लिया, आध पौन घंटा तो लाग गएगा उड़ै तै आंदी आणी। ठीक सै, मेरा तो वही दिमाग खराब हो रहा सै। क्यों दिमाग खराब करे? आंदी एक पौआ और मराई दूंगा उसने, नशा नशा में कोन्या हटे वो। ओहो, जी सा आ गया भाई। सारे हटो यार, देख कित बड़या खड़्या था उरे। तन्ने और जगह कोनी पाई के, नीचे घूम लेंदा। अरे सरग तै तो कम कोनी या, चैन सा मिले है न्यू कती। अच्छा, मन्ने एक बात करनी थी। बोल। मैं न्यू कहूँ थी, इनके प्लान में आपां क्यों शामिल होवां? आपां नै के मिलेगा? किसके प्लान में? तेरी भाभी और के, वा मारेंगी के माँ नै? मारे तै नी, सारी घर की चाबी लेण देण उसे के हाथ में जाएगा, आपां नै कुछ नहीं मिलना। फिर तो प्लान 90 के हिसाब से चलना पड़ेगा। बदलना पड़ेगा आपां नै। देख, सारा बांधा नी आपां रेखा के सिर पे ही फोड़ देवां, आपां भी बुरे कोनी होवांगे अर माँ नै भी बेरा पट जाएगा, आपे नी बागडोर अपणे हाथ में संभाल देगी माँ। कोनी? के तो मारे तै मिलेगा माँ नै। हाँ, मरण तै बचाणी है, जदे तो आपां कामयाब होवांगे। ठीक सै, फार्मूला नंबर 96 ले ले, उसे के हिसाब तै चलना पड़ेगा, नहीं तो स्याणी घुण कै गेल्या डोरा भी पीसेगा। अच्छा, यो प्लान खेल रहे हैं। इस प्लान नै तो सक्सेसफुल मैं भी कोनी होण दूँ। मन्नै भी तो इस घर का नमक खा रख्या है। जद ही तो मन्नै सोच्या, आपां प्लान पलट द्यां। ठीक सै तो एक काम कर ले, दवाई तो लेके दे ही दी मन्नै, सीधा माँ ती जाके बता दे। हाँ। हाँ, हाँ, आपां बता द्यांगे नी, तो माँ वा दवाई लेवै ही कोनी गी। ठीक सै, माँ जा किन रही है? माँ तो पेंशन लेण जा रही है, आ जाएगी थोड़ी देर में, फिर बता द्यांगे। ठीक सै तो चाल, अरे एक काम कर लिए, ताता पाणी घाल दे, नहाणा हमने। ठीक है तो आजा। एक बात तो हो, हाइट की भलाए छोटी हो, लेकिन सोच बहुत बड़ी ले रही है। मेरी सुसरी ने खड़े तो प्लान काढ़ आई हो, हैं? बढ़िया काम है। देख, ईंट ल्या के धरी थी, अब काम आ जाएंगी, सारे की टुरड़ी बना दी। माँ। हाँ बेटा। मैं कर ल्यूँ आ रही हो तो काम पड़ेगा के, आगे देख ले। मैं तो न्यू देखूं था, कदे गेल गेल लाग रही हो नी। क्या हो गया? माँ, इससे तो बात कर ले, कसूता काम है बे माँ। मन्ने तो वा बात सुणन नै मिली, और यो प्लान सुण्या तो मेरे तो पायां नीचे धरती लिकड़ गई। किसका के प्लान है भाई? मैं कुछ समझी कोनी। माँ, तू कोनी समझे, लेकिन एक बात बता दी हूँ, तेरी ती चुंदड़ी उड़ाण की तैयारी कर राखी है। के बोलण लाग रह्या सै? फिर दे देगी चुंदड़ी, न्यू भी पाट रही सै, पुराणी भी हो रही सै। माँ, या चुंदड़ी नी, मरे पाछे उड़ाण की कहवै है। हाँ? हाँ, तन्नै बेरा के, के प्लान कर रही है वा? तन्नै चा चू में नी, घोळ के जहर देवेगी, अर तू मर जेगी। मन्नै एक बात बता फिर, तन्नै इस बात का क्यूकर बेरा पाट्या? माँ, गेल्यां मन्नै भी घसीटै है वा, फिर मन्नै तो नी इसा काम करणा कोनी। सासू है तो के बात होगी, माँ समान ही है तू भी। माँ, म्हारी छोटी सोच कोन्या है, हम तो हमेशा दूसरां खातर बहुत अच्छा सोच्या करां हां। इब तू म्हारी माँ सै, तेरे खातर भी हम इसा सोचांगे ना, तो हमें तो नरक में भी जगह कोनी मिले। एक बात बताऊं के माँ, सतर्क रहने का टेम सै इब। अच्छा, एक बात बता। किसे चीज में भी मिल सकै तन्नै जहर, लेकिन जहर देगी पक्का। सुण मेरी बात, जै या बात पाई ना, अर जो झूठी होगी तो? माँ, झूठी होई नी तो म्हारा सिर तेरा जूत। ठीक सै। जो उसने यो काम कर दिया, तो नू सोच ले, जिंदगी भर की खातर मेरी निजरां तै तो गई, उसनै कदे भी इज्जत नहीं मिलेगी इस घर में। अरे किम्मे दुश्मनी कोनी माँ, इस पे बाजै जो तो चाबी पे, नू कह, माँ की चाबी दे दो। माँ जीऊगी तो इतना हम तो नू कहांगे, माँ लेणा देणा करे, हम तो लेणा देणा लेके राजी नहीं। के करेगी चाबी लेके? बता, खामखां की टेंशन है। हाँ, या तो नाट गी माँ, नू ली मेरी सोच कोनी इतनी। कोई बात नहीं, चलो फिर। हाँ, इब एक काम करिए, तू अपने आप पे देख लियो माँ, तन्नै के कुछ बण्या पावै अर के नहीं बण्या पावै, हमनै मत ना घसीटिए बीच में, हाथ जोड़ां हां। कोनी कहूँ मैं, थारा नाम मैं कोनी आण दूँ। अरे माँ, तू चाल आगे, सारे इकट्ठे जावांगे नी, तो उसनै शक हो जाएगा खामखां। हाँ, या बात ठीक है। माँ नै तो कह दी। ये बताऊं? ये प्लान नंबर 30। बेरा के, ये माँ ती चाह प्यावैगी, चाह प्यांदे साथ मामला गड़बड़ हो जाएगा अर ये सदा तक खू जाएंगे लोग लुगाई अर हम बन जावांगे मालिक। ये मेरी बात सुण ले, माँ तै पहलां जाके चाह में घुलवा दे, सोली चाह। हाँ। ले बेबे, मैं ला दी है। इब ले, तू प्या दे। बेबे, मैं कोनी प्याऊं, मेरे हाथों कांबण लाग जाएंगे अर माँ नै पहले ही बेरा पट जाएगा कि मेरा रोल है बात में। मैं तेरे पीछे चालूंगी, तेरे गेल्यां खड़ी रहूंगी। साथ तो दे देगी ना? पक्का। बुड्ढी चाह पीण तै नाट जाएगी तो? बुला चपड़ा के प्या देंगे, नॉर्मल सी बात है। ठीक है, तू मेरी गेल्यां है तो मन्नै हिम्मत सी मिलै है। कोई ना, तेरी बेबे तेरे गेल्यां है। ओहो। अरे राम रे। ले माँ, चाय पी ले। चाय पी लियो। न्यू कर बेटी, एक घूंट तू भर ले इसमें, फिर मैं पीऊंगी। मैं घूंट क्यां ती भर लूं माँ? किसी बात का है? मैं तेरे ती अपनी जूठी प्याऊंगी? ए बेटी, बहुआं का जूठ कित मिले, एक दूसरे का जूठा खाओ ना, उसमें प्यार बण्या करे। ना माँ, पाप चढ़्या करे, न्यू कह्या करे, बाबू बेटी खा लो, भाण भाई खा लो, माँ बेटी खा लो। अर मेरी माँ न्यू कही थी, सासू ती अपणा जूठा कदे मत खवाइए। मैं ना खवाऊं अपणा जूठा तन्नै। ए बेटी, मैं तो सासू सूं ही कोनी, आपां तो माँ बेटी सां, एक घूंट तू भर ले, फिर मैं पी लूंगी। तो पकड़ ले इस बुड्ढी नै। पीस चल। पकड़ ले चंपा। के सै यो? के सै? बेशरम लुगाई, के करे थी? सासू नै जहर देवे थी। इस घर में तेरी कोई जगह कोनी। मेरा भामें चाहे कुएं में पड़ जा, जहर में लिकड़ जा। जहर? जहर। चाबी की खातर है। अक चाबी मिल जा, बुढ़गी नै सटका द्या, खत्म कहाणी। पासा दम यो था ना, हैं? यो था ना? नहीं, न्यू कौन सोचे? अरे, सासू नै मार की चाबी खोसेगी तू? भले भरेगी के? हाँ, इतना बड़ा धोखा रेखा, मन्नै नी तेरे तै या उम्मीद कोनी थी। माँ, या तो नी कदे की चाहवै थी तू मर जा, अर घर की चाबी इसके हाथ में आ जा। झूठ क्यां ती बोलण लाग रही है? तू भी तो प्लान में शामिल थी। ओए, यो तो शुक्र सै इसने बता दी, अच्छा या ना बतांदी तो कर दिए थे तन्नै तो मेरे दिन नहीं पे। कर दिया के कांड है? बच गई भाई, ना कर दे कांड तो, जब मैंने या ना बतांदी तो। रे भाई, बताऊं तन्नै, कल रात की कोतरी नू हांडै छात के ऊपर को। अरे छात पे तो कोनी, या भीतरे बड़गी कोतरी, कल तो छात पे थी, आज भीतर आण बड़ी। बता प्रदीप, यो प्लान थारा दोनों का भी था ने? कौन सा प्लान है? झूठ क्यों बोलण लाग रही है? हमने बेरा ही कोनी बातां का। ये सारे एक तो नहीं सैं? ना ना स्याणा, जै एक होंदे तो मेरे कानां में क्यां नै खबर आंदी? तम या तो रोई सै मेरा गया बहू तो। पलट गए तम दोनों, हैं? तू तो न्यू कह था भाभी मैं तेरी गेल्या हूँ, ज्यूकर तू करेगी न्यू ए। देख मेरी बात सुन ले भाभी। क्या करेगी? मतलब मारण की कोशिश करेगी माँ नै? तन्ने पूछूं मैं, हैं? मारण की कोशिश करेगी? हाँ भाई, ताली चाहिए है। न्यू ले ले रही है ताली। बता के मैं छाती पर धर के लेके जाऊं थी ताली ने? हाँ भरवावै थी के मेरे पे ऊपर तू? मेरा एकली का प्लान ना था, इनका भी था दोनों का। अरे रहण दे, मर जाएगी। सर ना पाड़ दूंगा उरे। बे माँ, एक बात साफ, तो यो घर नै छोड़ के जावां हां। हाँ। अरे यो सब नाम लाग रहा है। ना, ना बेटा। सब तारा ए तो था, घेट्टी में गूठा दे के भी क्यों मारो म्हारै? अरे तो इननै क्यों कहण लाग रहे हैं? ये तो सौ के सौ सै, या सै नागण, या मरती हांडै फणे। तो कोई बात कोनी, इसका फण मैं कुचल दूंगा। बैग ठा तेरा। ना, मैं ना जाऊं, गलती होगी मेरे तै, माफ कर दे मन्नै। माँ, कह दे ना। हट, ए, माँ, मर ले। माँ, गलती होगी माँ मेरे पे, माँ। भाई, मैं ना जाऊं। तड़कै के बेरा किसने मार दिया? मैं कोनी जाऊं, किसी बात कर रहा है तू? मैं किस जाऊंगी? चली जा किते। देख, आज मेरा तो काम कर दे रहे। ले। सच्ची कहवां थे नी हम। वाह भाई, मान गी तामनै भी मैं, हैं? ताम तो न्यू सोचो थे, बुढ़िया मर जाएगी अर रेखा बदनाम हो जाएगी अर थारा प्लान काम कर जाएगा नी, चाबी थारे हाथ में आ जाएगी। अरे तेरी, ये तो सारे एक से सैं। अरे, तू ले आया था मेडिकल पे तै गोली, अर या मंगाण आली है। मैं मारूंगा थोबड़ी पे। मारूंगा कोनी, सारी बात सुन राखी मेरे कान्नी। किसकै मारेगा थोबड़ी पे? किसकै मारेगा रे? अरे ये अपना घर पाड़ण लाग रही यार। हाँ, इतनी क्या जरूरत है इतनी? हाथ ना ला दिए, रेखा होगी कमजोर तेरे तै, मैं कोनी। बेटी के कहण लाग रही है? मामी। साची बता दे। भाई, ये ऊपर बैठी बात करै थी नी, दनुआं की प्लानिंग है इसकी भी, अर उसकै जाए पाछै नी, दनुआं की इनकी लोग लुगाइयां की प्लानिंग है, गोली इसनै मंगवाई सै। हैं? वाह बेटा वाह। तेरी माँ नै मार। कोई बात कोनी भाई, लिकड़ जाओ ताम, कोई जगह कोनी इस घर में थारी। माँ, मैं तो कुछ भी प्लान में अरे तू चाल। किन्ने कोनी? एक बात बता। तो म्हारी या धर्म की बेटी सै, और कोई कोनी म्हारी। धर्म की क्यों सै? भाणजी सै, भाणजी तै बढ़ के धर्म और हो ही नहीं सकता। मैं तो न्यू खामखा औलाद का बोझ मरूं थी। माँ, धक्के मारेंगे। माँ, ऐसा प्लान हुआ नी, तू तो ना मार दिया, हमनै मारी के? झूठ ना बोलै भाभी। या थारी चाल आगी राग। कदे के प्लान चल रहे थे थारे, चलो भाई, तो चलो। मैं हांडूं थी थारे बैर को। चलो, चल, लिकड़ जाओ तो बस। वाह बेटी, आज तन्नै मैं बचा ली, पर मैं तन्नै न्यू सोच्या करती अक ना, एक उस जमीन का टुकड़ा खातर मन्नै इतनी सुणाई, मन्नै ना चाहिए तेरा जमीन का टुकड़ा भी। मामी, ताम मन्नै न्यू सोच्या करदे, जणू या छोरी पागल है अर इसनै किमे कोनी बेरा। जे है नी, मैं इतनी पागल होंदी नी, इनकी बात कोनी सुणूं र, तामनै कदे के मार दे र। ओ तो इनकै बैर बैर को मैं हांड्या करदी, देख्या करदी। ठीक है बेटी। जद डर के रहती। तेरी मामी नै माफ कर दिए। मामी, इसी बात क्यों करे है? ताम के मेरा बुरा सोचो हो? देख ले, इस जमीन का टुकड़ा है ना, अपणे बैरी बणा दिए।